ਤੇ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਗੁਰਸ਼ਰਨ ਮਾਨ ਵੱਲੋਂ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਸਭ ਭੈਣਾਂ ਤੇ ਵੀਰਾਂ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਮੰਗ ਤੇ ਮੈਂ ਜਦੋਂ ਸਕੂਲ ਵਿੱਚ ਭੰਗੜਾ ਸਿਖਾਉਂਦਾ ਤਾਂ ਹਮੇ ਅਕਸਰ ਮੇਰੇ ਵੀਰ ਮੇਰੇ ਤੋਂ ਪੁੱਛਦੇ ਹਨ ਕਿ ਕੋਈ ਐਸੀ ਵੀਡੀਓ ਰਿਲੀਜ਼ ਕੀਤੀ ਜਾਏ ਕਿ ਜਿਹੜੇ ਭੈਣਾਂ ਤੇ ਵੀਰ ਸਕੂਲ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਜਾਂ ਬਾਹਰ ਕਲਾਸਾਂ ਨਹੀਂ ਜੁਆਇਨ ਕਰ ਸਕਦੇ ਉਹ ਘਰ ਬੈਠੇ ਹੀ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖ ਸਕਣ। ਇਹ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਸਭ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਕੈਨੇਡਾ ਵਿੱਚ ਭੰਗੜਾ ਪਾਉਣ ਦਾ ਅਤੇ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖਣ ਦਾ ਸਭ ਨੂੰ ਕਿੰਨਾ ਸ਼ੌਕ ਹੈ। ਬੱਚੇ ਕੀ ਵੱਡੇ ਕੀ ਸਭ ਭੰਗੜਾ ਪਾਉਣ ਦਾ ਸ਼ੌਕ ਰੱਖਦੇ ਹਨ ਅਤੇ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖਣ ਦਾ ਸ਼ੌਕ ਰੱਖਦੇ ਹਨ। ਇਹ ਤਾਂ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜੋ ਸਾਡਾ ਲੋਕ ਨਾਚ ਹੈ ਇਹ ਵੀ ਇਸਨੂੰ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਲੋਕ ਨਾਚ ਨੂੰ ਆਪਣੀ ਬੋਲੀ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮੰਨ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਜਿਵੇਂ ਸਾਨੂੰ ਆਪਣੀ ਬੋਲੀ ਆਉਣੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਨੂੰ ਆਪਣੇ ਲੋਕ ਗੀਤ ਲੋਕ ਨਾਚ ਇਹ ਵੀ ਆਉਣੇ ਜ਼ਰੂਰੀ ਹਨ। ਸੋ ਜੋ ਬੱਚੇ ਕੈਨੇਡਾ ਵਿੱਚ ਪੈਦਾ ਹੋਏ ਨੇ ਪੰਜਾਬ ਗਏ ਨੇ ਜਾਂ ਜੋ ਵੀਰ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖਣ ਦਾ ਮੌਕਾ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਉਹਨਾਂ ਲਈ ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਅਵਸਰ ਹੈ ਕਿ ਉਹ ਘਰ ਬੈਠੇ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖ ਸਕਣ। ਇਸ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਤਕਰੀਬਨ ਸਾਰਾ ਤਾਂ ਭੰਗੜਾ ਨਹੀਂ ਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ 10 ਜਾਂ 12 ਵੱਖਰੇ ਸਟੈਪ ਅਸੀਂ ਭੰਗੜੇ ਦੇ ਦੱਸਾਂਗੇ। ਉਮੀਦ ਹੈ ਤੁਸੀਂ ਇਸ ਵੀਡੀਓ ਕਸੈਟ ਤੋਂ ਪੂਰਾ ਪੂਰਾ ਲਾਭ ਉਠਾ ਸਕੋਗੇ। ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਭੰਗੜੇ ਦੇ ਸਟੈਪ ਸਿਖਾਉਣ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕਰੀਏ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਇਹ ਜਾਣ ਲੈਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਭੰਗੜੇ ਦੇ ਰੂਟਸ ਯਾਨੀ ਕਿ ਭੰਗੜਾ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਸ਼ੁਰੂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਇਆ। ਇੰਡਸ ਵੈਲੀ ਬਾਰੇ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਕੁਛ ਪਤਾ ਨਹੀਂ ਜੇ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਹਿਸਟਰੀ ਪੜ੍ਹੀਏ ਤਾਂ ਸਾਨੂੰ ਰਿਗਵੇਦ ਆਰੀਅਨਸ ਤੋਂ ਕੁਝ ਐਵੀਡੈਂਸ ਮਿਲਦੇ ਹਨ। ਆਰੀਅਨਸ ਜਦੋਂ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਮੂਵ ਹੋਏ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਹਿਸਟਰੀ ਪੜ੍ਹਨ ਤੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਕਿ ਖੁੱਲ੍ਹੇ ਪਿੜਾਂ ਵਿੱਚ ਡਾਂਗਾਂ ਅਤੇ ਹਥਿਆਰਾਂ ਨਾਲ ਖੁਸ਼ੀ ਨੂੰ ਮਨਾਇਆ ਜਾਂਦਾ ਸੀ ਢੋਲ ਦੀ ਬੀਟ 'ਤੇ ਨੱਚਿਆ ਜਾਂਦਾ ਸੀ। ਇਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਭੰਗੜੇ ਦਾ ਮੁੱਢਲਾ ਅੰਸ਼ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਭੰਗੜਾ ਇੱਥੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਲੜਾਈਆਂ ਜਿੱਤੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਸਨ ਤਾਂ ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਰੂਪ ਵਿੱਚ ਲੋਕ ਖੁੱਲ੍ਹੇ ਪਿੜਾਂ ਵਿੱਚ ਇਸਤਰੀਆਂ ਅਤੇ ਮਰਦ ਇਕੱਠੇ ਇਹ ਨੱਚਦੇ ਸਨ ਉਹਨੂੰ ਅਸੀਂ ਭੰਗੜਾ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਜਾਣਦੇ ਹੋ ਕਿ ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਸਮੇਂ ਦੇ ਬਦਲਣ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਵੱਖ ਵੱਖ ਜਾਤੀਆਂ ਅਤੇ ਵੱਖ ਵੱਖ ਕਲਚਰਸ ਦੇ ਲੋਕ ਆਉਂਦੇ ਰਹੇ। ਵੱਖ ਵੱਖ ਕਲਚਰਸ ਦੇ ਲੋਕ ਆਉਣ ਦੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਖ ਵੱਖ ਕਲਚਰਲ ਐਲੀਮੈਂਟ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੁਭਾਅ ਉਹਨਾਂ ਦਾ ਗੁੱਸਾ ਉਹਨਾਂ ਦੇ ਲੋਕ ਗੀਤ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬੀ ਕਲਚਰ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਰਲਦੇ ਰਹੇ। ਇਸ ਸਭ ਕੁਝ ਦੇ ਮਿਸ਼ਰਣ ਨੂੰ ਅਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਹ ਭੰਗੜੇ ਦਾ ਮੁੱਢਲਾ ਯਾਨੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਇੱਥੋਂ ਭੰਗੜੇ ਦੀ ਹੋਈ। ਅਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਭੰਗੜੇ ਵਿੱਚ ਕਿੰਨੀਆਂ ਵੱਖਰੀਆਂ ਰਿਦਮ ਸਨ। ਹਰ ਇਲਾਕੇ ਦੀ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਵੱਖਰੀ ਰਿਦਮ ਹੈ ਜਿਵੇਂ ਕਿ ਭੰਗੜੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਰਿਦਮ ਆਉਂਦੀ ਹੈ ਉਸਨੂੰ ਅਸੀਂ ਮੁਲਤਾਨੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਮੁਲਤਾਨੀ ਹੁਣ ਮੁਲਤਾਨ ਦੇ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਮਸ਼ਹੂਰ ਸੀ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਝੂਮਰ ਜੋ ਕਿ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਫਰੀਦਕੋਟ ਦੇ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ। ਪਹਿਲਾਂ ਝੰਗ ਅਤੇ ਸਿਆਰ ਦੇ ਇਲਾਕੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਜੋ ਭੰਗੜੇ ਦੀ ਰਿਦਮ ਹੈ ਉਸਨੂੰ ਅਸੀਂ ਝੂਮਰ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਕਿਉਂਕਿ ਸਾਨੂੰ ਬੁੱਲੇ ਸ਼ਾਹ ਦੀਆਂ ਕਵਿਤਾਵਾਂ ਤੋਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਹੈ ਕਿ ਖੇਤਾਂ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰਨ ਵਾਲੇ ਕਾਮੇ ਇਸਤਰੀਆਂ ਅਤੇ ਮਰਦ ਇਕੱਠੇ ਝੂਮਰ ਕਰਿਆ ਕਰਦੇ ਸਨ। ਇਹ ਸਾਨੂੰ ਬੁੱਲੇ ਸ਼ਾਹ ਦੀ ਪੋਇਟਰੀ ਤੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਹੈ। ਅਤੇ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਅਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਪਠਾਣੀਆਂ ਸਿਆਲਕੋਟੀ ਭੰਗੜਾ ਇਹ ਸਭ ਵੱਖਰੇ ਵੱਖਰੇ ਇਲਾਕੇ ਦੀਆਂ ਵੱਖਰੀਆਂ ਵੱਖਰੀਆਂ ਰਿਦਮ ਸਨ। ਹੁਣ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਕਿਉਂਕਿ ਭੰਗੜਾ ਸਟੇਜਾਂ 'ਤੇ ਆ ਚੁੱਕਾ ਹੈ ਭੰਗੜਾ ਫਿਲਮਾਂ ਵਿੱਚ ਆ ਚੁੱਕਾ ਹੈ ਭੰਗੜਾ ਹੁਣ ਕਾਲਜਾਂ ਦੇ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨਾਂ ਵਿੱਚ ਆ ਚੁੱਕਾ ਹੈ ਅਸੀਂ ਹੁਣ ਸਾਰੀਆਂ ਰਿਦਮਸ ਨੂੰ ਇਕੱਠਾ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਸੋ ਹੁਣ ਭੰਗੜੇ ਦਾ ਇੱਕ ਨਿਖਰਿਆ ਰੂਪ ਸਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹੈ। ਇਹ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਸਭ ਕੈਨੇਡਾ ਜਾਂ ਇੰਗਲੈਂਡ ਜਾਂ ਅਮਰੀਕਾ ਵਿੱਚ ਰਹਿ ਰਹੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਵਸਨੀਕ ਹਾਂ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖਣ ਅਤੇ ਪਾਉਣ ਦਾ ਬਹੁਤ ਸ਼ੌਕ ਰੱਖਦੇ ਹਾਂ। ਆਮ ਤੌਰ 'ਤੇ ਦੇਖਿਆ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਸ਼ਾਦੀਆਂ ਵਿਆਹਾਂ 'ਤੇ ਹਰ ਇੱਕ ਆਦਮੀ ਜੋ ਵੀ ਇਸ ਸਮਾਗਮ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੁੰਦੇ ਹਨ ਉਹ ਭੰਗੜਾ ਪਾਉਣ ਦਾ ਸ਼ੌਕ ਰੱਖਦੇ ਹਨ। ਇਹੀ ਵੱਡਾ ਕਾਰਨ ਹੈ ਕਿ ਹਰ ਕੋਈ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਭੰਗੜਾ ਪਾਉਣਾ ਸਿੱਖਿਆ ਜਾਵੇ। ਸੋ ਤੁਹਾਡੇ ਇਸ ਮਕਸਦ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖ ਕੇ ਅਸੀਂ ਇਹ ਵੀਡੀਓ ਕਸੈਟ ਮਾਨ ਮਿਊਜ਼ਿਕ ਐਂਡ ਵੀਡੀਓ ਪ੍ਰੋਡਕਸ਼ਨ ਵੱਲੋਂ ਰਿਲੀਜ਼ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਸ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਦੋਸਤਾਂ ਨੇ ਸਾਥ ਦਿੱਤਾ। ਅੱਗੇ ਚੱਲ ਕੇ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ
होर भी अपने जो इस वीडियो विच मेरे जिन्होंने साथ दिता उन्होंने बारे असी थानू जानकारी देवांगे। पर सब तो पहला भंगड़े दियां रिदम्स सीखो। दस देना चाहना हाँ कि इस दे विच तुसी सिर्फ भंगड़ा सीखण दे स्टैप ही नहीं सीखोगे बल्कि थोड़ा होर भी मनोरंजन किया जाएगा, जिवें कि वक्रे वक्रे कलाकारां दे तुसी लोकल साडे कलाकार टोरंटो दे इन्हां दे तुसी नाच देखोगे। इस तो इलावा थोड़ा मन बहलाउण लई थोड़ा बहुत हसी मजाक का प्रोग्राम भी किया जाएगा। सो हुण मैं थानू कहना है कि तुसी अपना ट्रैक सूट या खुले कपड़े पा लो ते भंगड़ा सीखण लई तैयार हो जाओ। तो दोस्तों जो तस्वीर तुसी इस वेले स्क्रीन ते देख रहे हो ये रमिंदर औजला जो कि खालसा कॉलेज जलंधर विच जिन्होंने काफ़ी चिर भंगड़ा पाया जलंधर कॉलेज की टीम विच बहुत ही बेहतरीन डांसर ने। ये थोड़ी स्क्रीन ते तकरीबन अद्धे घंटे वास्ते हुण भंगड़े दे स्टैप दसणगे। तां जो हुण तुसी इस वेले स्टैप देख रहे हो इसनू चाल कहिंदे हां। इहदे विच थोड़ी बॉडी का भार गोडियां ते हुंदा है। फॉर दोज हू डोंट अंडरस्टैंड योर बॉडी वेट ऑन योर नीज मुंडे हिलदे है नाल नाल एक हथ पिछे तो एक अगे। यू कैन गो ईदर साइड। गां जाके मैं थानू दसदा कि इहदे विच थोड़े पैरां दी की पोजिशन हुंदी है। पहलां ये ध्यान नाल देख लो भई मोंडे किस तरह चल रहे आ तो थोड़ी बॉडी का वेट गोडियां ते। आ देखो मोंडे जरूर मारने स्टैप दे विच। इट लुक्स गुड। आ भंगड़े की एक होर मैं थानू ट्रिक दसा भई हमेशा हसते रहना चाहिए। योर फेस शुड बी ऑलवेज स्माइलिंग। जे तुसी स्माइल ना दोगे तो भंगड़ा नहीं लगता। तो ये देखो पैरों की पोजिशन जिधर नू तुसी जा रहे हो वो पैर मोर नू होएगा तो पिछला पैर तुसी सीधा रख सकते हो। आ देखो स्लो मोशन विच मोरला पैर चक के पिछला पैर गां कर लिया फिर मोरला पैर चक्या फिर पिछला चक लिया। सो दैट्स द मोशन हाउ योर बॉडी मूव्स। तो वो चाल सी तो आ हुण जो तुसी स्टैप देख रहे हो इहनूं असीं तुणका कहने आ। बेसिकली बिल्कुल चाल दे नाल मिलदा। इहदे विच एक हथ तुहाडा लक ते दूसरा हथ मोहरे। तो आ जदों एक पैर नाल तुसी जिदा तुसी सुनिया पे इस स्टैप दा नाम तुणका है। सो एक पैर तुसी पिछे नूं लियाउणा नाल नाल मोंडा भी मारना। आ देखो पैरां दी पोजिशन तुसी पैर किस तरह मारना पिछे। दैट्स इन स्लो मोशन। दैट्स हाउ यू मूव। 1 2 सॉरी फॉर द टेक्निकल डिफिकल्टी। 1 2 देयर यू गो अगेन। सो इस तरह थोड़े जो पैरों की मूवमेंट है तुणके विच चलेगी। आ पैर पिछे नूं मूव किया बॉडी वेट ऑन योर बैक फुट। जो पैर थोड़ा पिछे रहना है वो उत्ते थोड़ा बॉडी वेट रहना। पिछला पैर तुसी सिर्फ अगे नूं मूव करने लई यूज करना। देयर यू गो। So you can practice it over and over until you get perfect. So tonke vich thade mondiyan di ta hath di position aa rehndi hai jadon tusi pair piche nu marna at the same time tusi apna monda vi use karna hai. Aa dekho 1 2 3 1 2 3
1 2 3 ਜਿਹੜਾ ਮੋਂਡਾ ਮਾਰਨਾ ਯੂ ਕੈਨ ਐਡਜਸਟ ਇਟ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਬੀਟ ਹੋਵੇ ਸਲੋ ਜਾਂ ਫਾਸਟ ਤੁਸੀਂ ਉਹਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਆਪਣਾ ਇਸ ਸਟੈਪ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਆ ਫਰੰਟ ਐਂਗਲ ਤੋਂ ਦੇਖੋ ਜੀ ਹਾਊ ਯੂ ਗੋਨ ਮੂਵ ਯੋਰ ਫੁੱਟ ਦੇਅਰ ਯੂ ਗੋ ਇਹ ਸਟੈਪ ਬਹੁਤ ਹੀ ਪਿਆਰਾ ਸਟੈਪ ਹੈ ਤਕਰੀਬਨ ਜਿੰਨੇ ਵੀ ਭੰਗੜੇ ਦੇ ਗੀਤ ਆ ਕਦੇ ਨਾ ਕਦੇ ਇੱਕ ਗੀਤ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਐਸੀ ਬੀਟ ਆਉਂਦੀ ਹੈ ਵੀ ਇਹ ਸਟੈਪ ਯੂਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਆ ਪੈਰ ਰੱਖ ਲਿਆ ਮੂਹਰੇ ਪਿਛਲਾ ਪੈਰ ਮੂਹਰੇ ਮੂਵ ਕਰ ਲਿਆ ਆ ਪਿੱਛੇ ਨੂੰ ਕੀਤਾ ਫੇਰ ਥੱਲੇ ਰੱਖ ਲਿਆ ਪਿਛਲਾ ਪੈਰ ਗਾਂਹ ਮੂਵ ਕਰ ਲਿਆ ਪੈਰ ਮੂਵ ਕਰਕੇ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਇਹਨੂੰ ਗਾਂਹ ਕਰਨਾ ਮੋਹਲੇ ਪੈਰ ਨੂੰ ਆ ਦੇਖੋ ਰੱਖ ਕੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਯੂ ਕੈਨ ਡੂ ਇਟ ਕੰਟੀਨਿਊਸਲੀ ਵੀ ਜੇ ਬੀਟ ਫਾਸਟ ਹੋਵੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਤੁਣਕੇ ਨੂੰ ਫਾਸਟ ਵੀ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਆ ਇੱਕ ਸਟੈਪ ਮਿਸ ਕਰਕੇ ਤੁਣਕਾ ਮਾਰ ਰਹੇ ਸੀ ਸੋ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇਸ ਤੋਂ ਅਗਲਾ ਸਟੈਪ ਦੇਖੋਗੇ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਗੁੱਟ ਝਾੜ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਇਸ ਸਟੈਪ ਨੂੰ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪੈਰਾਂ ਦਾ ਐਕਸ਼ਨ ਤੁਸੀਂ ਧਿਆਨ ਨਾਲ ਦੇਖੋ ਇਹ ਜਿਹੜਾ ਪੈਰਾਂ ਦਾ ਐਕਸ਼ਨ ਹੈ ਤਕਰੀਬਨ ਸਾਡੇ ਭੰਗੜੇ ਦੇ ਜਿੰਨੇ ਅੱਧੇ ਸਟੈਪ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਐਕਸ਼ਨ ਅਸੀਂ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆ ਸਲੋ ਮੋਸ਼ਨ ਵਿੱਚ ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਦੇਖੋ ਪਿੱਛਿਓਂ ਲਿਆਉਣੇ ਹੱਥ ਉੱਪਰ ਕਰਨੇ ਆ ਇਹ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਹੱਥ ਹੈ ਮੋਢਿਆਂ ਤੋਂ ਉੱਚੇ ਜਾਂ ਤੁਹਾਡੀ ਛਾਤੀ ਤੋਂ ਉੱਪਰ ਨਾ ਜਾਣ ਮੋੜ ਕੇ ਫੇਰ ਪਿੱਛੇ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਇਹ ਵੀ ਨੋਟ ਕਰੀ ਜਾਓ ਫਿਰ ਰਮਿੰਦਰ ਆਲਵੇਜ਼ ਸਮਾਈਲ ਦਿੰਦਾ ਸੋ ਜਦੋਂ ਵੀ ਭੰਗੜਾ ਸਿੱਖਣਾ ਸਮਾਈਲ ਕਰਨਾ ਨਹੀਂ ਭੁੱਲਣਾ ਇਹ ਵੀ ਭੰਗੜੇ ਦੇ ਸਟੈਪਸ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਅੰਗ ਤੁਸੀਂ ਸਮਝ ਸਕਦੇ ਹਾਂ ਭੰਗੜੇ ਦਾ ਆਲਵੇਜ਼ ਸਮਾਈਲ ਆਹ ਦੇਖੋ ਹੱਥ ਫਿਰ ਪਿੱਛੇ ਨੂੰ ਚਲੇ ਗਏ ਸੋ ਦੈਟਸ ਹਾਓ ਯੋਰ ਹੈਂਡਸ ਵਰਕ ਇਨ ਦਿਸ ਸਟੈਪ ਜਿਵੇਂ ਕਿ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਦੱਸ ਚੁੱਕਾ ਹਾਂ ਵੀ ਮੋਢਿਆਂ ਤੋਂ ਉੱਪਰ ਨਹੀਂ ਜਾਣੇ ਚਾਹੀਦੇ ਹੱਥ ਤੁਹਾਡੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਪੈਰਾਂ ਦਾ ਐਕਸ਼ਨ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਚੱਲਦਾ ਇਸ ਸਟੈਪ ਦੇ ਨਾਲ ਸੋ ਇਟ ਜਸਟ ਲਾਈਕ ਪਈ ਜਿੱਦਾਂ ਤੁਸੀਂ ਹੈਫ ਸਰਕਲ ਡਰਾਅ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜ਼ਮੀਨ 'ਤੇ ਪੈਰ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡਾ ਬੋਡੀ ਵੇਟ ਇੱਕ ਪੈਰ 'ਤੇ ਰਹਿੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਦੂਸਰਾ ਪੈਰ ਤੁਹਾਡਾ ਚੱਲਦਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਖੱਬਾ ਪੈਰ ਆ ਉਹ ਤੁਸੀਂ ਸਿਰਫ ਮੂਵ ਕਰਨ ਲਈ ਉਹਨੂੰ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆਹ ਦੇਖੋ 1 2 1 2 1 2 1 2 ਆ ਸਲੋ ਮੋਸ਼ਨ ਵਿੱਚ ਦੇਖੋ ਜੀ ਪੈਰ ਪਿੱਛੇ ਲੈ ਗਿਆ ਖੱਬੇ ਪੈਰ 'ਤੇ ਬੋਡੀ ਦਾ ਵੇਟ ਫੇਰ ਕੀਤਾ ਫਿਰ ਰਾਈਟ ਪੈਰ ਮੋਹਰੇ ਲੈ ਆਉਂਦਾ ਮੋਹਰੇ ਲਿਆ ਕੇ ਫਿਰ ਬੋਡੀ ਦਾ ਬੈਲੈਂਸ ਕੀਤਾ ਖੱਬੇ ਪੈਰ 'ਤੇ ਫਿਰ ਵੇਟ ਗਿਆ ਰਾਈਟ ਪੈਰ ਫਿਰ ਪਿੱਛੇ ਨੂੰ ਚਲੇ ਗਿਆ ਸੋ ਦੈਟਸ ਹਾਓ ਯੋਰ ਸਟੈਪ ਵਰਕਸ ਇਨ ਦਿਸ ਐਕਸ਼ਨ ਬਹੁਤ ਹੀ ਪਿਆਰਾ ਸਟੈਪ ਹੈ ਇਹ ਤਕਰੀਬਨ ਹਰੇਕ ਗੀਤ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਇਸ ਸਟੈਪ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਹੈ ਐਕਸਕਿਊਜ਼ ਮੀ two one two
सो ए सी थोड़ा गुड चार्ट। तो हुण जो तुसी स्टैप देख रहे हो इनू असी फसलां कहिंदे आ। बहुत ही प्यारा स्टैप, इहदे विच तुसी चार काउंट कर सकते हैं। आ देखो 1 2 3 4, 1 इन स्लो मोशन, 1 2। इस स्टैप असी अपने राइट साइड तो शुरू करते हैं तो लेफ्ट नू जांदे सीधे हाथ 3 4। इहदे विच तुहाडे हत्थां दा कॉम्बीनेशन देखो, 4 तो बाद सीधा थल्ले आ जाना 1, फिर 2। नाल दी नाल ये भी देखो भई हसना नहीं भुलना तुसी 3 4। एंड देन 1 अगेन, फिर थल्ले आ जाना। इहदे विच पैर तुहाडे इस तरह चलदे आ 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4। ਪੈਰਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਸਟੈਪ ਹੈ ਬਹੁਤ ਸਿੰਪਲ ਹੈ। ਥੋੜ੍ਹਾ ਥੋੜ੍ਹਾ ਜੰਪ ਕਰਨਾ ਆ ਓਨਲੀ ਵਾਂਸ। ਇਹ ਸੀ ਤੁਹਾਡੇ ਪੈਰਾਂ ਦਾ ਸਟੈਪ। ਹੱਥ ਦੇਖੋ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਚੱਲਦੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4
आम इलाके दे नाल नाल स्टेपां दे वक्रे वक्रे हुंदे आ सो कोई एडी वड्डी गल भी नहीं। आ देखो इहदे विच भी तुसीं फोर काउंट करदे आ 1 2 3 4 दो बारी थल्ले दो बारी उपर 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਪੈਰਾਂ ਦਾ ਸਟੈਪ ਦੇਖੋ ਫਸਲਾਂ ਨਾਲ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਡਿਫਰੈਂਟ ਹੈ 1 2 ਤੇ ਪੈਰ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦੇ ਮੂਹਰੇ ਰੱਖਣੇ ਆ 3 4 ਤੇ ਉੱਪਰ ਕਰਨੇ ਆ 2 3 4 1 2 3 4 4 ਸਲੋ ਮੋਸ਼ਨ ਚ ਦੇਖੋ ਜੀ 1 ਉਹ ਪੈਰ ਆਪਣੀ ਜਗ੍ਹਾ ਵਾਪਸ ਚਲੇ ਗਿਆ ਦੂਸਰਾ ਫਿਰ ਉਹਦੇ ਮੋਰੇ 2 ਅੱਡੀ ਨਹੀਂ ਲਾਉਣੀ ਮੋਰਲੇ ਪੈਰ ਦੀ ਸਿਰਫ ਪੰਜਾ ਟੱਚ ਕਰਾਉਣਾ 3 4 ਸਿੰਪਲ ਹੈ 3 ਲੈਫਟ ਪੈਰ ਥੱਲੇ ਰੱਖ ਲਿਆ 4 ਗੌਰ ਨਾਲ ਦੇਖੋ ਇਸ ਨੂੰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਟਰਾਈ ਵੀ ਕਰਦੇ ਜਾਣਾ ਇਹ ਜਿੰਨੇ ਵੀ ਸਟੈਪ ਹੈ ਦੇ ਵਿਲ ਕਮ ਵਿਦ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਅਨਲੈਸ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਨਾ ਕਰੋ ਰੋਜ਼ ਇਹ ਸਟੈਪ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਆਉਣਗੇ ਸੋ ਕੀਪ ਪ੍ਰੈਕਟਿਸਿੰਗ 2 3 4 ਬਿਲਕੁਲ ਸਿੰਪਲ ਹੈ 3 4
ये स्टेप भी बहुत प्यारा स्टेप है, जिस तरह का फसलां इस फसलों के नाल बिल्कुल मिलता जुलता है। फसलों विच असी सिर्फ हाथ एक बारी थले करते हैं, तीन बारी उपर करते हैं, ये दो बारी थले दो बारी उपर, थोड़ा जहा डिफरेंट है हाथों का, पैरों का 1-2 स्टेप डिफरेंट है, 3-4 तकरीबन सेम है। दैट्स हाउ इट वर्क्स। थ्री फोर 1, 2, 3, 4। आ देखो हत्थां नूं देखो इहदे नाल ध्यान नाल, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, राइट साइड तो शुरू करना, 3, 4, 1, 2, 3, 4, 3, 4 ते तुहाडे मोंडे भी हिलने चाहिए, बहुत जरूरी है। ये एक ख्याल रखना भंगड़े च, जिन्हें भी स्टैप तुसी करो उंगलियां थोड़ियां बहुतियां ना खुलियां होन, उंगलियां जोड़ के रखनियां, 3, 4, 1, 2, 3, 4। आ हुण जो स्टैप तुसी देख रहे हो असीं भंगड़ा ही कहने हैं स्टैप नूं, इहदे विच मोंडे तुसी मारने हैं, नाल दी नाल बॉडी का वेट अपने गोडियां ते, पैरों नूं थोड़ा जा स्लिप करना अगे पिछे, कोई मुश्किल स्टैप नहीं है, ध्यान नाल देखो इस नूं। वन टू आ देखो पैर किस तरह थोड़े मूव होंगे, ये थोड़े जे स्लिप करने अगे पिछे, तो जो पैर मोहरे करने हैं उदो तुसी बॉडी का वेट गोडियां ते पा देना, थोड़ा जा बेंड हो जाना अगे पिछे, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2। ये हाथ देखो थोड़े किस तरह चलते हैं, मोंडे नाल दी नाल बजी जाने हैं, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2। कई बार हाथ हिलाने की आदत बन जाती, हाथ घट हिलाने हैं तुसी, मोंडे हिलाने, मोंडियां दे हिलण दे नाल अपने आप हाथ तुहाडे हिली जाने आ। एक होर स्टैप है जी, इहनू फुल कहिंदे आ, इहदे विच भी तुसी 4 काउंट करदे हो, 1, 2, 3, स्लो मोशन च देखो, 4। जदों 1, 2 करना है तुसी अपना राइट पैर यूज करना है, बॉडी वेट ऑन योर लैफ्ट। आ देखो नाल दी नाल थोड़े पैर भी गांह आना है, 1, 2। 1, 2 दे विच थोड़े हाथ उपर, ता राइट पैर थोड़ा उपर नाल चलना, तो 3, 4 दे विच हाथ थले, 3 लेफ्ट पैर इहदे नाल यूज करना, 4। हाथ पिछों बंद करके लियाने हैं, मोहरे लिया के खोल देने हैं, और देखो पिछों बंद आए मोहरे आके खुल गए, 1, फिर पिछे नू, 2, पैर चेंज कर लिया, हाथ थले आ गए, 3, 4। ਇਹ ਸਟੈਪ ਵੀ ਬਹੁਤ ਪਿਆਰਾ ਸਟੈਪ ਹੈ, ਭੰਗੜੇ ਦੇ ਤਕਰੀਬਨ ਜਿੰਨੇ ਵੀ ਸਟੈਪ ਹੈ ਸਾਰੇ ਵਧੀਆ ਸਟੈਪ ਹੈ। ਆਹ ਦੇਖੋ 3, 4, 1, 2, ਆਹ ਦੇਖੋ ਪੈਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣੇ ਇਹਦੇ ਵਿੱਚ, 1, 2, 3, 4, राइट लेफ्ट, राइट लेफ्ट, राइट लेफ्ट, 1, 2, 3, 4, 1, 2। हाथों देखो ये दो बारी ऊपर दो बारी थले,
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 and keep smiling ਭੰਗੜੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਜਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਥੱਕ ਜਾਓ ਪਰ ਹੱਸਣਾ ਨਹੀਂ ਬੰਦ ਕਰਨਾ ਤਾਂ ਇਹ ਸੀ ਫੁੱਲ ਜੋ ਸਟੈਪ ਤੁਸੀਂ ਸਿੱਖਿਆ ਹੁਣ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਪੇਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਜੰਡੂ ਸਿੰਘਾ ਇਸ ਸਟੈਪ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਰਮਿੰਦਰ ਦਾ ਪਿੰਡ ਵੀ ਜੰਡੂ ਸਿੰਘਾ ਹੈ ਸੋ ਅਸੀਂ ਸਟੈਪ ਦਾ ਨਾਂ ਹੀ ਜੰਡੂ ਸਿੰਘਾ ਰੱਖ ਲਿਆ 3 1 2 3 1 2 3 1 2 3 ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਖਿਆਲ ਰੱਖਣਾ ਵੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਰਾਈਟ ਪੈਰ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਤਾਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਰਾਈਟ ਹੀ ਹੱਥ ਤੁਹਾਡਾ ਯੂਜ਼ ਹੋਣਾ ਹੈ ਜੇ ਤੂੰ ਲੈਫਟ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਤਾਂ ਲੈਫਟ ਹੱਥ ਇੱਕ ਹੱਥ ਉੱਪਰ ਇੱਕ ਥੱਲੇ ਇੱਕ ਹੱਥ ਉੱਪਰ ਇੱਕ ਥੱਲੇ ਜਿਹੜਾ ਹੱਥ ਥੱਲੇ ਹੋਣਾ ਆ ਉਹੀ ਤੁਸੀਂ ਪੈਰ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਆ ਆਹ ਦੇਖੋ 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਅੱਧੀ ਬੋਡੀ ਟਰਨ ਕਰਨੀ ਆ ਤਾਂ ਜਿੱਧਰ ਤੁਹਾਡਾ ਹੱਥ ਜਾਣਾ ਫੇਸ ਵੀ ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਤੁਹਾਡਾ ਘੁੰਮੀ ਜਾਣਾ ਆ ਸਲੋ ਮੋਸ਼ਨ 'ਚ ਦੇਖੋ ਇੱਕ ਹੱਥ ਉੱਪਰ ਇੱਕ ਥੱਲੇ ਹੁਣ ਖੱਬਾ ਹੱਥ ਥੱਲੇ ਆ ਜਾਣਾ ਆਈ ਮੀਨ ਲੈਫਟ ਹੈਂਡ ਡਾਊਨ ਰਾਈਟ ਹੈਂਡ ਅਪ ਇਹਦਾ ਤੁਸੀਂ ਧਿਆਨ ਨਾਲ ਦੇਖਣਾ ਪਈ ਹੱਥਾਂ ਦੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਤੁਹਾਡੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਣੀ ਹੈ ਤਾਂ 1 2 3 ਕਾਊਂਟ ਕਰਨਾ ਹੈ 1 2 3 1 2 3 3 'ਤੇ ਤੁਸੀਂ ਟਰਨ ਕਰ ਜਾਣਾ ਹੈ 3 ਹੱਥ ਚੇਂਜ ਕਰ ਲੈ ਦੈਟਸ ਦ ਵੇ ਹਾਊ ਯੂ ਚੇਂਜ ਯੋਰ ਹੈਂਡਸ ਜਸਟ ਲਾਈਕ ਜਿੱਦਾਂ ਸਵਿਮਿੰਗ ਕਰਦੇ ਹੁੰਦੇ ਇੱਦਾਂ ਹੱਥ ਚੇਂਜ ਕਰਨੇ ਤੁਸੀਂ One two three. ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਹਲਕੇ ਹਲਕੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਮਾਰਨੇ ਆ ਅੱਛਾ ਤਾਂ ਇਹ ਜੋ ਸਟੈਪ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਹਾਥੀ ਚਾਲ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਲੈਫਟ ਪੈਰ ਉੱਪਰ ਚੱਕਿਆ ਤਾਂ ਰਾਈਟ ਹੈਂਡ ਐਂਡ ਜੇ ਲੈਫਟ ਪੈਰ ਆ ਤਾਂ ਆਈ ਮੀਨ ਲੈਫਟ ਪੈਰ ਆ ਤਾਂ ਰਾਈਟ ਹੈਂਡ ਜੇ ਰਾਈਟ ਪੈਰ ਆ ਤਾਂ ਲੈਫਟ ਹੈਂਡ 1 ਸਲੋ ਮੋਸ਼ਨ 'ਚ ਧਿਆਨ ਨਾਲ ਦੇਖੋ ਇਹਦੇ 'ਚ ਪੈਰ ਦੇਖੋ ਤੁਹਾਡੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੂਵ ਹੁੰਦੇ ਆ 3 4 ਹਾਥੀ ਚਾਲੇ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆ ਤਕਰੀਬਨ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹਾਥੀ ਤੁਰਦਾ ਹੈ ਉਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖ ਕੇ ਸਟੈਪ ਡਿਵੈਲਪ ਕੀਤਾ ਹੈ left hand and right hand I mean and left foot ਇਹਦੇ ਵਿੱਚ left hand and right foot 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 ਇਹ ਸੀ ਹਾਥੀ ਚਾਲ ਤਾਂ ਹੁਣ ਧਮਾਲ ਦੇਖੋ
ये हैफ टर्न करना है, पूरा टर्न नहीं करना। जे पूरा टर्न तुसी करोगे तो चक्कर आने लग पैणगे। सो जिस साइड तो जाना है उस साइड तो वापस आना है। एक पैर चक लेना, दूसरा रख लेना, एक चक लेना दूसरा रख लेना। इट मे लुक कन्फ्यूजिंग बट इट्स नॉट। हाथ घुमाए, हाथ घुमाण दे नाल नाल बॉडी भी घूम गई, वेट जिहड़ा तुहाडा लैफ्ट पैर ते आ गया। एक पैर सिर्फ तुसी चकना तो रखना, होर कुछ नहीं करना। आ जिहड़ा लैफ्ट पैर है चक लिया, थले रख के फिर टर्न कर गए। फिर खब्बा पैर चक लिया। वो जिहड़ा थोड़ा लैफ्ट फुट है वो एक जगह रहेगा, सिर्फ राइट फुट ने मूव होना है। आ देखो क्लोजअप पैरों का, इस तरह मूव होना थोड़ी बॉडी ने। ये तुसी नोट करोगे कि जो लैफ्ट पैर है वो अपनी जगह पर रहा है, तो मूवमेंट सारी राइट पैर की है। लैफ्ट पैर का सिर्फ इन्ना काम आ, उपर चक के थले रख लिया, टर्न कर गए। बड़े ध्यान नाल तुसी अपने पैरां दी मूवमेंट करनी है, इहदे विच सट चोट दा भी खतरा हो सकता है। सो बॉडी वेट हमेशा तुसी थोड़े जिहा बेंड होके रहना, तां जो तुहाडा बॉडी दा वेट है बजाए तुहाडी बैक ते तुहाडी गोडियां ते आ जाए। भंगड़ा भी एक स्पोर्ट की तरह है, सो यू हैव टू बी केयरफुल विद इट। आ देखो लैफ्ट पैर फिर चक्या, आ दिस सी 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2। ये हाथ थोड़े किस तरह चलते हैं स्लो मोशन च देखो। बॉडी टर्न कर गई, इस साइड ते आके कच मारनी एक बारी। आ देखो टर्न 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 टर्न। सो इस तरह इहदे विच तुहाडे हत्थां दी मूवमेंट चलदी है। बहुत प्यारा स्टेप है, फास्ट। इट इज गुड टू किल फास्ट म्यूजिक। तो हुण तुहाडे सामने असीं एक होर स्टेप लिया रहे हैं, इनू तीन ताड़ी कहिंदे आ। बहुत ही प्यारा स्टेप, इहदे विच तुहाडे पैर ठीक उस तरह मूव होने जिस तरह पहला असीं स्टेप किया है। गुट झाड़, हैफ सर्कल, पिछों लिया के हाथ मोहरे ले आना। एक हाथ थोड़ा हमेशा ये अपनी छाती के कोल रहा है मोहरे। लैफ्ट हाथ आ गया तो राइट पिछे नू चले गया। एक बार ताड़ी मार के राइट पिछे नू चल गया, लैफ्ट हाथ उत्थे रह गया। बहुत जरूरी है कि ये थोड़े दोनों हाथों का मूवमेंट होवे। ताड़ी मार के फिर लेफ्ट हाथ,
पैरे दे विच तुहाडे उसी तरह चलने जिस तरह गुट झाड़ दे विच चलदे सी। हैफ सर्कल, सिर्फ जंप करी जाना है तुसी लैफ्ट पैर ते, तां राइट पैर नाल मूवमेंट होनी है सारी। मैं थानू एक बार फिर याद करा देवां भई भंगड़ा पाउण दे नाल नाल जदों तुसी भंगड़ा पाउणा सिखदे हो नाल समाइल करना भी बहुत जरूरी है। सो समाइल करन दी आदत भी पा लो। ताड़ी मारी, लेफ्ट हाथ पिछे नू चले गया तो नाल दी नाल पैरां दी मूवमेंट भी तुसी नोट करी जाओ। आ देखो क्लोजअप हत्थां दा, इस तरह थोड़े हत्थां ने काम करना, एक आ गया एक चले गया। जे रविंदर की तरह बॉडी नहीं बेंड होंगी जैस पहला तुसी हाथ मारने सीख लो। आ देखो पैरां दा पैर इस तरह यूज करने तुसी, लेफ्ट पैर ते जंप करी जाना तो राइट ने सारी मूवमेंट करनी है। एसी 43 तो आ जड़ा स्टेप तुसी देख रहे हो असी स्टेप दा नाम कछ मारनी है। तो ये थोड़े मोंडे भी हिलदे है, स्टेप फिर उसी तरह जो असी पहला कीता सी एग्जैक्टली सेम, पैर जड़े है हैफ सर्कल पिछे अगे पिछे अगे, तो हत्थां दी मूवमेंट थोड़ी इस तरह होंगी है 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4। हत्थां दी मूवमेंट इस तरह चलनी थोड़ी, तो पैर एग्जैक्टली जिदा असी पहले स्टेप विच कीते सी अगे पिछे 1 2 1 2। ता आ हुण जिहड़ा स्टैप है इहनू अंगूठा कहने हैं, बहुत ही सिंपल स्टैप। बॉडी का वेट थोड़ा खब्बे पैर ते, पिछों लिया के अंगूठा मूहरे कर देना, ताड़ी मार के ताड़ी मारी अंगूठा कर लिया, राइट हैंड इहदे विच तुसी यूज करते हैं। बहुत ही प्यारा स्टैप, ताड़ी मारी अंगूठा कर दिता मोरे, फिर ताड़ी फिर अंगूठा। फिर ताड़ी फिर अंगूठा। ये भी तेज़ म्यूजिक के नाल बहुत वधिया लगता स्टैप है। आ देखो पैर ध्यान दे नाल, लैफ्ट तुहाडे पैर ते बॉडी का वेट रहना है, उहदे उत्ते तुसी जंप करी जाना, राइट पैर थले ला के फिर चक लेना है। इहदे विच तुसी पैर भी चेंज कर सकते हो, जे तुहाडा एक पैर थक जाए तो तुसी दूसरा पैर यूज कर सकते हैं। सो ये स्टैप जिहड़ा सी इहनू असी अंगूठा कहने हैं। तो हुण अगला स्टैप जो आ रहा इहनू ये भी फुल जिहड़े असी पहला स्टैप किया उहदे विच असी डबल हैंड यूज करते सी, इहदे विच सिर्फ सिंगल हाथ यूज करना है। जिहड़ा पैर यूज करना उही हाथ थले होवे। आ देखो हुण लैफ्ट राइट थले आ गया, हुण लैफ्ट 1 स्लो मोशन च देख लो 1, इहदे विच भी 4 असी काउंट करते हैं 1 2 3 4 2, हाथ चेंज नाल ही पैर चेंज कर लेना 3 4,
फिर देखो, वन टू, हाथ चेंज, थ्री फोर। देखो पैर किस तरह चेंज होंगे है, वन टू थ्री फोर, वन टू थ्री फोर, पैर भी अगे पीछे जाना है। सो ये सन कुछ भंगड़े के स्टैप। जे थानू होर क्वेश्चनस है भंगड़े के बारे तो तुसी 6076676 ते फोन कर सकते हो। इन्हां स्टैप्स तो बाद गां हुण तुसी एक दो डांसिस देखोगे। पहला डांस एक बहुत प्यारी बच्ची कर रही है।
सारे देशों की पुलिस की मीटिंग हुई तो सारे देश के वड्डे वड्डे पुलिस के ऑफिसर कमिश्नर पुलिस के उस मीटिंग में आए तो वो अपने अपने देश की पुलिस दियाँ सिफतां करन लग पाए, अपने अपने डिपार्टमेंट दियाँ सिफतां करन लग पाए। जो इंग्लैंड का पुलिस कमिश्नर सी उसने कहा भी साढ़े देश में जे कोई गुनाह हो जाए या कोई जुर्म हो जाए या कोई कतल हो जाए तो असी 24 घंटे के बिच कातिल नू या मुजरिम नू फड़ लईदा है। तो जो स्कॉटलैंड की पुलिस सी वह कहिंदे भी असी तो 12 घंटे के बिच जे कोई साढ़े मुल्क विच गुनाह हो जाए तो 12 घंटे के बिच मुजरिम नू फड़ लईदा है। रशिया की पुलिस कहिंदी भी जे साढ़े मुल्क विच कोई जुर्म हो जाए या कोई कतल हो जाए तो असी 6 घंटे के बिच जो उसका जिम्मेवार हुंदा है उसनू फड़ लईदा है। तो जापान वाले कहिंदे असी भी तकरीबन 3-4 घंटे के बिच मुजरिम नू फड़ लईदा है भावें उसने किन्ना वड्डा गुनाह क्यों ना कीता होवे। तो ये सब कुछ सुन के पुलिस कमिश्नर जो साढ़े इंडिया के सी वो हसन लग पे। तो वह कहें भी तुम भी अपनी पुलिस डिपार्टमेंट की कोई गल दसो तुम सा सुन के क्यों हसन लग पे। वह कहें तुम तो देर ही बहुत लाने हो मुजरिम फड़न। वह कहें भी थोड़े देश में किस तरह मुजरिम फड़िया जाता है। वह कहें तुम तो 2 घंटे 12 घंटे या 24 घंटे लाने हो पता करने में कि जुर्म किसने किया है। पर कहें साढ़े देश में सानू 2 दिन पहले ही पता होंगे भी कतल कितने होना या जुर्म कितने होना है। किसी सिपाही की ड्यूटी चौंक में लगी हुई सी, वो ट्रैफिक अपने लगाने की जिम्मेवारी उत्थे निभा रहा सी। कदे किसी नूं सीटी मार के रोके, कदे किसी नूं सीटी मार के रोके, कोई बस खड़ी करा लवे वो तोर दे, कोई टैक्सी खड़ी करा के उन्हूं तोर दे। इस तरह एक बड़ी विरध माई आई तो सिपाही ने उन्हूं देख के सीटी मारी, उन्हूं नहीं सुनिया बेचारी नहीं रुकी, फिर सीटी मारी, फिर भी नहीं बेचारी ने सुनिया वो नहीं रुकी, हुण फिर सीटी मारी, माई नहीं रुकी। तो सिपाही दौड़ा गया माई दे कोल जाके कहिंदा माई मैं सीटियां मारी जाना तू खड़ती काते नहीं। माई मोहरियों बोली बई काका जदों मैं जवान हुंदी सी उदों तां पहली सीटी ते खड़ जांदी सी, हुण मैनू काका सीटी नहीं सुणदी। इसे तरह एक भाई साहब दुकान ते लस्सी पीण चले गए ਤਾਂ ਲੱਸੀ ਪੀ ਕੇ ਦੁਕਾਨਦਾਰ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਬਈ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਹੋ ਗਏ। ਹੁਣ ਦੁਕਾਨਦਾਰ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਵਿਚਾਰਾ ਥਥਲਾਉਂਦਾ ਸੀ, ਮਤਲਬ ਅਟਕ ਅਟਕ ਕੇ ਬੋਲਦਾ ਸੀ, ਤਾਂ ਉਹ ਤੋਂ ਇੱਕਦਮ ਨਹੀਂ ਕਹਿ ਹੋਇਆ। ਤਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਆਪਣੇ ਜਨਾਬ ਪੁੱਛਦੇ ਪਈ ਲੱਸੀ ਦੇ ਕਿੰਨੇ ਪੈਸੇ ਹੋ ਗਏ ਭਾਈ ਸਾਹਿਬ। ਦੁਕਾਨਦਾਰ ਮੂਹਰਿਓਂ ਬੋਲਿਆ ਲੱਸੀ ਦੇ ਪੈਸੇ ਜੀ 1 ਰੁਪਈਆ ਤਾਂ 8 ਆਨੇ ਜੀ ਹੋ ਗਏ। ਬੰਦਾ ਮੂਹਰਿਓਂ ਕਹਿੰਦਾ ਯਾਰ ਕੱਲ੍ਹ ਮੇਰਾ ਭਰਾ ਤੇਰੀ ਦੁਕਾਨ ਤੋਂ ਲੱਸੀ ਪੀ ਕੇ ਗਿਆ, ਹੁਣ ਤਾਂ 1 ਰੁਪਇਆ ਦਿੱਤਾ। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਤੁਹਾਡੇ ਭਰਾ ਨੇ ਜੀ ਮੈਨੂੰ 8 ਆਨੇ ਕਹਿਣ ਦਾ ਮੌਕਾ ਹੀ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ। ਤਾਂ ਭਾਈ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੀ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਕਿਸਮ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਬੰਦੇ ਦੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਕਿਸਮਾਂ, ਪਸ਼ੂਆਂ ਦੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਆਪਣੀਆਂ ਕਿਸਮਾਂ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਹੜੀ ਖੰਘ ਹੈ ਨਾ ਜੀ, ਇਹਦੀ ਵੀ ਆਪਣੀ ਆਪਣੀ ਵੱਖਰੀ ਵੱਖਰੀ ਕਿਸਮ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਹੁਣ ਦੇਖ ਲਓ ਜਦੋਂ ਬੱਚੇ ਖੰਘਦੇ ਆ ਉਹ ਕਹਿਣਗੇ ਖੰਘ ਕੇ ਹਟ ਜਾਂਦੇ ਆ। ਜਦੋਂ ਜਵਾਨ ਮੁਟਿਆਰਾਂ ਖੰਘਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਜਨਾਬ ਖੰਘਣ ਦਾ ਵਿਚਾਰੀਆਂ ਮੂੰਹ ਵੀ ਨਹੀਂ ਸਾਫ਼ ਕਰਦੀਆਂ ਕਿਤੇ ਲਿਪਸਟਿਕ ਨਾ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਵੇ। ਇੱਕ ਖੰਘ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ ਭਈ ਸਿਗਟਾਂ ਵਾਲੀ ਖੰਘ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਸਿਗਟ ਦਾ ਸੂਟਾ ਖਿੱਚਦੇ ਤਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਮਗਰ ਹੀ ਖੰਘ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਕੋਈ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਹੋਵੇ। ਦੇਖੋ ਜੀ ਭਈ ਆ ਜਿਹੜੀ ਗੰਗਾ ਅਤੇ ਜਮਨਾ ਨਦੀ ਹੈ ਨਾ, ਗਾਂ ਜਾ ਕੇ ਹਿੰਦ ਮਹਾਸਾਗਰ ਵਿੱਚ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਇਹ ਤਾਂ ਜੀ ਆਪਣੇ ਸਿਗਟ ਵਾਲਿਆਂ ਦੀ ਖੰਘ ਹੋ ਗਈ। ਇੱਕ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ ਆਪਣੇ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਜਾਨਲੇਵਾ ਖੰਘ,
कोई 75-80 साल का बुजुर्ग खंघे तो डर लगता रहिंदा भई इहदी खंघ वापस भी आ जाएगी कि गाहे ना चढ़ जाए। वह खंघ दे जी नाल उन्हां दे जिहड़ा रेशा बलगम भी गल कर रहे थे तो भाई देखो जी अपनी अपनी आदत होंगी है भाई जी एक बार आदत पै जाए ना वो कदे नहीं हटती। हूँ जिमें कि इंग्लैंड रह रहे मेरे वीर भैन सारे औरत कहन की बड़ी आदत कोई गल हो फट देनी औरत कह देना औरत है जी औरत। तो इदा ही एक बार कोई सज्जन इंग्लैंड तो इंडिया गए तो इंडिया जो गए उन्होंने कोई उन्होंने पिंड के बजुर्ग मिले तो वो इंग्लैंड रह रहे किसी परिवार का हाल पुछन लग पे। बजुर्ग कहिंदा भाई मीहा सिंह दे टब्बर का की हाल आ बंदा मोरे कहिंदा औरत है जी कहिंदा उहदे न्याणियां का की हाल आ वह भी औरत है जी मीहा सिंह दे घरवाली का की हाल आ बई वह भी औरत। अच्छा मीहा सिंह का बजुर्ग कुछ ढिला रहिंदा सी उहदा की हाल आ उहनूं तां जी कहिंदा औरत होए नूं 2 साल हो गए। सानू तो पता ही होना भाई शराबियों का भी कोई हाल नहीं पता नहीं शराब पी के इन्हों की हो जाता। एक बार 3 शराबी बैठे सी तो दूर कितने गोली चल गई तो एक शराबी गोली की आवाज़ सुनी तो वह पहले शराबी कहता भाई भाई तेरे गोली तो नहीं चल लगी यार मैं भाई आवाज़ सुनी होनी गोली चली दी। पहला शराबी कहता भाई मेरे तो नहीं गोली लगी हा मेरे नहीं लगी चली जरूर आ पर मेरे नहीं लगी। तीसरा शराबी फिर दूसरे ने पूछता भाई भाई गोली चली आ तेरे तो नहीं लगी। दूजा शराबी कहता भाई गोली चली जरूर आ पर मेरे नहीं लगी मेरे गोली लग सकती है सवाल ही नहीं पैदा होता मेरे नहीं गोली लगी। तीजा शराबी कहता गोली चली है तेरे नहीं लगी। तीजा शराबी आप ही डिपया कहता तो फिर मेरे लगी होनी है। सत श्री अकाल पांडे जी। सत श्री अकाल नमस्कार आदाब। पांडे जी बहुत बुरा हाल है मेरा न्याणे भुखे मरदे आ खाण नूं दाणा नहीं पाउण नूं कपड़े नहीं ना कोई नौकरी मिलदी आ पासपोर्ट बनवाना सी ना पासपोर्ट बनदा ना कनेडा दा काम बनदा। बच्चा आपां कदे वास्ते इत्थे बैठे आ मेहर करो महाराज। लै वैसे तेरी मस्तक दी रेखा दसदी आ बड़ा भागां वाला जी है तू। अच्छा ओए धन दी कोठी है तेरे हाथ विच। हाथ च धन की कोठी है धन घर कदों आएगा कुछ दसो उपराला करो कुछ। बच्चा ये छनिछर का ग्रह है जेड़ा तेरी पेश नहीं चाड़ दिता। छनिछर का ग्रह
ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਤੈਨੂੰ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਉਪਾਅ ਕਰਨਾ ਪੈਣਾ। ਤੂੰ ਮੰਗਲਵਾਰ ਸਵੇਰੇ ਨਿਰਣੇ ਕਾਲਜੇ ਪਿੱਪਲ ਨੂੰ ਪਾਣੀ ਪਾਇਆ ਕਰ ਤੇ ਗਊ ਨੂੰ ਪੇੜਾ ਚਾਰਿਆ ਕਰ। ਹੱਥ ਦੀਆਂ ਰੇਖਾਵਾਂ ਤਾਂ ਤੇਰੀਆਂ ਬਹੁਤ ਸਾਫ਼ ਤੇ ਸੋਹਣੀਆਂ ਨੇ, ਪਰ ਛਿੱਛਰ ਕਰਕੇ ਸਾਰਾ ਕੰਮ ਵਿਗੜ ਰਿਹਾ। ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਪੂਜਾ ਪਾਠ ਕਰਨੀ ਪਊਗੀ। ਪੂਜਾ ਪਾਠ ਮੈਨੂੰ ਕਰਨੀ ਪਊਗੀ? ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਬੱਚਾ, ਤੇਰੇ ਕੋਲ ਇੰਨਾ ਟਾਈਮ ਕਿੱਥੇ ਆ? ਅਸੀਂ ਕਾਹਦੇ ਵਾਸਤੇ ਬੈਠੇ? ਪੂਜਾ ਪਾਠ ਰੱਬ ਦਾ ਭਜਨ ਕਰਨ ਵਾਸਤੇ, ਲੋਕਾਂ ਦੇ ਛਿੱਛਰ ਦੂਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ। ਉਹ ਆਪਾਂ ਕਰ ਲਾਂਗੇ, ਪਰ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਮਾਇਆ ਦੀ ਲੋੜ ਪੈਣੀ ਹੈ। ਮਾਇਆ ਦੀ ਜੀ? ਹਾਂਜੀ, ਕੋਈ ਮਾਇਆ ਦੀ ਹੈ ਜੀ। ਮਾਇਆ ਹੁੰਦੀ ਤਾਂ ਮੈਂ ਰੋਟੀ ਲੈ ਕੇ ਨਾ ਖਾਂਦਾ ਹੈ ਜੀ। ਬੱਚਾ ਇਹ ਵੀ ਕਿੰਨੇ ਕੁ ਚਾਹੀਦੇ? ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਰੋਟੀ ਵੀ ਤਾਂ ਹੀ ਮਿਲੂ ਜੇ ਛਿੱਛਰ ਤੇਰਾ ਠੀਕ ਹੋਊਗਾ। ਤੂੰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰ, ਮੈਨੂੰ 50 ਰੁਪਏ ਦੇ ਦੇ। 50 ਰੁਪਏ ਜੀ? ਹਾਂਜੀ, 50 ਰੁਪਏ ਤਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੈ ਨਹੀਂ ਜੀ। ਤੇ ਫਿਰ ਇਦਾਂ ਕਰ, ਤੇਰੇ ਕੋਲ 30 ਹੋਣੇ ਆ। 30 ਵੀ ਨਹੀਂ ਜੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਤਾਂ। ਠੀਕ ਵੀ ਹੈ ਨੀ? ਹਾਂਜੀ, ਚੱਲ ਆਪਾਂ 20 ਦਾ ਨਾਲ ਸਾਰ ਲਾਂਗੇ, 20 ਦਾ ਭਾਜ ਫੁਟਾ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਪਾਂਡੇ ਜੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਤਾਂ 20 ਰੁਪਏ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਜੀ। 20 ਰੁਪਏ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗੇ? ਫਿਰ ਤੇਰੇ ਕੋਲ ਕਿੰਨੇ ਹੈਗੇ ਆ? ਮੇਰੇ ਕੋਲ ਤਾਂ ਕੋਈ 1.25 ਰੁਪਇਆ ਹੈ। 1.25 ਰੁਪਇਆ? 1.25 ਰੁਪਏ ਦੇ ਨਾਲ ਤਾਂ ਅੱਜ ਕੋਈ ਬੀੜੀ ਵੀ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ। ਉਹ 1.25 ਰੁਪਏ ਤਾਂ ਕਹੀਏ ਮੂੰਹ ਤੇ ਚਪੇੜ ਮਾਰੋ, ਚਪੇੜ ਵੀ ਨਹੀਂ ਮਾਰਦਾ। ਤੂੰ ਏਦਾਂ ਕਰ, ਤੂੰ ਇਹ ਲੈ ਜਾ 1.25 ਰੁਪਇਆ, ਟਿਕਟ ਫੜ ਤੇ ਘਰ ਜਾ ਆਪਣੇ। ਨਾ ਮੇਰੇ ਸਨਿਚਰ ਦਾ ਕੀ ਬਣੂਗਾ? ਸਨਿਚਰ ਤੇਰਾ ਕੱਖ ਨਹੀਂ ਵਿਗਾੜ ਸਕਦਾ। ਇਹਨਾਂ ਭੁੱਖਿਆਂ ਨੰਗਿਆਂ ਦੇ ਘਰ ਆਣ ਕੇ ਸਨਿਚਰ ਦੇ ਭੁੱਖਾ ਮਰਨਾ। ਸ਼ਿਵ ਕੁਮਾਰ ਬਟਾਲਵੀ ਦਾ ਇੱਕ ਗੀਤ। ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ, ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ, ਚੰਨ ਦਾ ਲੌਂਗ ਬੁਰਜੀਆਂ ਵਾਲਾ ਪਾ ਕੇ ਨੱਕ ਵਿੱਚ ਰਾਤ ਹੈ ਆਈ, ਪੁੱਤਰ ਪਲੇਠੀ ਦਾ ਮੇਰਾ ਬਿਰਹਾ, ਫਿਰੇ ਚਾਂਦਨੀ ਕੁਛ ਜਾਈ। ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ, ਉੱਡਦੇ ਬੱਦਲਾਂ ਦਾ ਇੱਕ ਖੰਡਰ ਵਿੱਚ ਚੰਨੇ ਦੀ ਮੱਕੜੀ ਬੈਠੀ, ਬਿਟ ਬਿਟ ਵੇਖੇ ਭੁੱਖੀ ਪਾਣੀ, ਤਾਰਿਆਂ ਵੱਲੇ ਨੀਜ ਲਗਾਈ, ਰਿਸ਼ਮਾਂ ਦਾ ਇੱਕ ਜਾਲ ਵਿਛਾਈ। ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ, ਉਫਕ ਜਿਵੇਂ ਸੋਨੇ ਦੀ ਮੁੰਦਰੀ ਵਿੱਚ ਚੰਨੇ ਦਾ ਸੁੱਚਾ ਥੇਵਾ, ਧਰਤੀ ਨੂੰ ਅੱਜ ਗਗਨਾ ਭੇਜੀ, ਪਰ ਧਰਤੀ ਦੇ ਮੇਚ ਨਾ ਆਈ, ਬਿਰਥਾ ਸਾਰੀ ਗਈ ਕੜਾਈ। ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ, ਰਾਤ ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਕੁੜੀ ਕੁਆਰੀ ਪਾ ਬੱਦਲਾਂ ਦਾ ਪਾਟਾ ਚੱਗਾ, ਚੁੱਕੀ ਚੰਨ ਦੀ ਚਿੱਬੀ ਗਾਗਰ, ਚੁੱਕੀ ਚੰਨ ਦੀ ਚਿੱਬੀ ਗਾਗਰ, ਧਰਤੀ ਦੇ ਬੂਹੇ ਤੇ ਆਈ, ਟੁਰੇ ਨਿਮਾਣੀ ਉਂਦੀ ਪਾਈ। ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ, ਅੰਬਰ ਦੇ ਇਸ ਕਲਰੀ ਥੇ ਤੇ ਤਾਰੇ ਜੀਕਣ
ਨਿਰੁਲ ਦੇ ਠੀਕਰ ਅੰਬਰ ਦੇਸ ਕਲਰੀ ਥੇ ਤੇ ਤਾਰੇ ਜੀਕਣ ਰੁਲ ਦੇ ਠੀਕਰ ਚੰਨ ਕਿਸੇ ਫਕਰ ਦੀ ਦੇਰੀ ਚੰਨ ਕਿਸੇ ਫਕਰ ਦੀ ਦੇਰੀ ਵਿੱਚ ਰਿਸ਼ਮਾਂ ਦਾ ਮੇਲਾ ਲੱਗਾ ਪੀੜ ਮੇਰੀ ਅੱਜ ਵੇਖਣ ਆਈ ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ ਚੰਨ ਦਾ ਲੌਂਗ ਬੁਰਜੀਆਂ ਵਾਲਾ ਪਾ ਕੇ ਨੱਕ ਵਿੱਚ ਰਾਤ ਹੈ ਆਈ ਪੁੱਤਰ ਪਲੇਠੀ ਦਾ ਮੇਰਾ ਬਿਰਹਾ ਫਿਰੇ ਚਾਂਦਨੀ ਕੁਛੜ ਚਾਈ ਇਹ ਕਿਸ ਦੀ ਅੱਜ ਯਾਦ ਹੈ ਆਈ ਇਹ ਕਿਸ ਦੀ